अस्सलाम वालेकुम। हींअर असां कुंभर जी दुकान ते मौजूदु आहियूं। ॾिसो था हिते जेको जी ठाहिया वेंदा आहिनि ठाव ऐं हीउ जेको चकर जो चटो हलाईंदो आहे पेरनि सां वेंदो आहे अची हलायो वेंदो आहे। हे कचा मिटी जा जेके ठाव ठहियल आहिनि कहिड़ा ख़ूबसूरत ठहियल आहिनि ऐं हीअ ॾिसो था जेके बि रंग बिरंगी आहिनि तमामु ख़ूबसूरत ठहियल आहिनि। तव्हांखे असां अचो त हिननि जो नज़ारो करायूं था। हीउ आवी जो मंज़र जिते ही दिला ही जेको का ठिकर जो सामान पची रास थींदो आहे कच्ची मिट्टी मां पको थी वेंदो आहे। ये सॼो ख़ूबसूरत सामान ऐं पचण खां पोइ रंगा रंगी हिननि खे केॾा ख़ूबसूरत रंग थियल आहिनि ऐं कारीगर जी केॾी कारीगरी आहे। ही बग़ैर रंग जे पर पोइ बि हिन ते चिटसाली थियल आहे। ही बदना भांडारा ही चाॾियूं जंहिंमें खीर विलोड़ियो वेंदो आहे ऐं ही कूंडा इहो ॿियो सामान ही कचा ही उहो आहे जिते ठाहिया वेंदा आहिनि ऐं हीउ चकिरो फिरंदो आहे हेठों पेरनि सां फिरायो वेंदो आहे ऐं हलाईंदा आहिनि। हीउ मुंहिंजो दोस्त अलाए काॾे हलियो वियो आहे। नाज़रीन ही ख़ूबसूरत दिला ही पंहिंजो जेको आहे सो कूंडा ऐं भांडारा ही केॾी महिनत आहे कारीगर जी। दोस्तों ही हुयो कुंभर ऐं जंहिंजी हुनजी महिनत आवी बि ॾिठव जिते दिला कया वञनि था। ही रंग बिरंगी दिला भांडारा जाजियूं ऐं मुख़्तलिफ़ क़िस्म जा जेके ठाव आहिनि ऐं केॾी हुनजी महिनत आहे ऐं ख़ूबसूरत आहे। ॾिसो मुमताज़ साथीअ जी रमज़ान पाक सलामत पाकिस्तान।